आए बहू, कित जाओ थी? जाऊं थी कुछ काम है, कर दिया दिमाग खराब है, वो काम भी सही ना होवे मेरा तो। नू क्यां तै बोलण लाग रही है? और मेरी बात सुण, कितनी बार समझा राख्या है, किते बाहर ना जाओ ना, तो ये लटूर बांध लिया करो। माँ, इतने पीसे बांधण तै ना ला राख्या, असल में तन्नै के बेरा, के फैशन होवे है? हाँ, साची बात सै, मन्नै तो के बेरा, ये बाल है ना, रोटियां में उड़ उड़ के आवे हैं। देखिए, के हाल हो रहा है फर्श का। ये तेरे सैं, म्हारे ना टूटते कुण से के भी। मैं तो जूड़ा बनाए राखूं हूँ, कदे भी खुले ना राखूं। सिर धोऊंगी और अपने सुखा के बांध ल्यूं हूँ, और वे बाल भी मैं अपने बाहर गेर के आऊं हूँ। देख, ये तो जोड़े तेरे आगे हाथ, सारी बार ना ये लेक्चर मत झाड़ा कर। सासू है, सासू की तरियां रह ले, सर पे ना बैठे। सासू हूँ जब ये बोलण लाग रही हूँ, और तो थारे ऊपर कोई सै कोनी। मैं नहीं बताऊंगी तो कौन बताओगा थमने? देख, बात इसी है, बताणा ना बताणा, वो है काम तेरा, अर ना सुणना अर सुणना, वो काम है म्हारा। इतनी बार कह ली अक मेरा टोक्या ना कर, पर तू एक मिनट चुप नहीं रह सकती। बेटी, थारी भलाई है, जो मैं कहूँ ना, मान लिया करो। बेरा माँ, म्हारी कितनी भलाई चाह और कितनी बुराई। तेरे तै 20 बार कह राखी, बाहर जाती ना तो टोक्या टोक्या मत कर, हट जा। 20 बार कह ली, फेर भी माथा खराब करण तै मत बल। बेरा नहीं, इन बहुआं में तो के आया रह है। कदे भी नू कोनी के ले, माँ सही कहवे, इसकी बात मान लेऊं ना, ऊपर को जा है इनका तो। आए बहू, साड़ी बांध के चाल पड़ी? चाली कित हूँ, वे रोटी बच रही थी, रोटी गेरण आई थी गा के। ए, तो गोबर भी ठाणा था, बुहारी भी काढणी थी उरे तै। माँ, तन्नै दिखे कोनी, एक तो इतनी महंगी साड़ी पहर राखी, ऊपर तै मैं यो काम करूंगी। तो कौन करेगा? कर ले। बहू भी चली गई। फिर चली गई तो मेरे माथे थोड़ी ना मढ़ राख्या सारा काम, आप कर ल्यो। आए, शर्म आवे के तन्ने नू कहती हाण, मेरे तै बणे ही काम? तो माँ, बोलण में के शर्म हो रही, हाथ टूट रहे ना, पां टूट रहे ना, ना बीमार किते तै, खावे भी खूब है। थमने नुए दिखे, तन्ने बेरा है, गोलियां के सहारे चाल रही हूँ मैं तो। माँ, दवाइयां के भी रुपये लागे हैं, और वे रुपये वसूल भी तो करने हैं फिर। आए, इब तुम दवाइयां के रुपये भी गिनवाओगे के? हैं? ना। मेरे बेटे कमाण लाग रहे हैं, नू तो देख ल्यो। अच्छा, तेरे बेटे हो गए, म्हारे तो किम लागते ही कोनी, घर का किम खर्चा होता ही कोनी। हाँ, सही कह है। ब्याह होण के बाद है ना बालकां का, वे अपणी मन की चलाया करे। उन्हें सब किमे बस है ना, अपणा दिखे है। माँ बाप तो नुए है। माँ, रहण लाग रही, खाण पीण का, रहण सहण का, तेरी दवाइयां का, चौथा दिन तेरे चेकअप होवे हैं, उनका खर्चा करण लाग रहे हैं, वो भतेरा रह के, अक इब यो धंधा भी फूकां? शान करो के? माँ बाप क्यों पाले हैं अपने बालकां ने कि बड्डे हो के वो बुढ़ापा में उनके सहारा बनेगा, ठीक है? लेकिन थम तो कती हद पार कर गए, नू थोड़ी बोल्या करे। ये लेक्चर बंद करेगी या फिर सीधी चली जाऊं? ए, ठीक सै, जा, मैं किम्मे ना कहती। जब थोड़ा सा कह दूं ना, तो थारा दिमाग खराब हो जा है। एक तो है नी, ठेस भी मत भाया कर मेरे आगे, ठीक है? नाटक ना करया कर, काम कर ले चुप चाली। रुक जा, बालक थारे भी होंगे। अरे भाई। के फोन में बड़ा रह सारी हाण तू? काम करण लाग रहा मैं, बता। यार, मैं तो ना कती दुखी हो लिया। क्यां तै? तेरी भाभी तो माँ है ना, कती भूंडी भूंडी कहे जाए, सारी हाण पीछे लागी रहे, भला यो काम कर ले, वो काम कर ले, ना उसने रेस्ट करण देती। तो के हो गयो? माँ बूढ़ी है, इब उम्र हो ली, काम तो कर लेगी, के दिक्कत होगी भाभी? कित बूढ़ी है यार, इब तो माँ की उम्र है काम करण की। ये डांगर ढोर के तो माँ करे सके है, घर के लत्ते झाड़ू तो करण लाग रही है सारा। तन्ने न्यू ना बेरो माँ कितनी बीमार रहे। भाई, मन्ने तो इसी किते दिखती कोना माँ बीमार रहे सै। घणो भाभी को चमचो मत बना भाई, सही कहूँ हूँ। भाई, चमचा ना बनता, वा तेरे लिए भी तनक काम करती कुछ भी, कुछ काम कह ले, जब मुंह पाड़ के पड़ जाए, भला मैं ना काम करती, सज धज के हांडे जाए। भाई, जितना उसका गात है ना, उतना काम करे है वा, ठीक है, घर का सारा काम करे है वा। अरे भाभी अगर घेर का काम कर लेगी तो किम्मे कोनी बिगड़े। भाई, जाथर तै मन्ने कोई मतलब ना सै, ऊं तो सज धज के हांडे जा। अर रही बात जाथर की, वा जले मेरे आली तै, जब इतनी सूख रही सै। ये इसी बात कोनी जले है। तन्ने न्यू बेरो होगा, शुरू तै ही बात इसी है। भाई, मन्ने ना बेरा, काम तो करवाणा पड़ेगा जबे। मैं तो भाई न्यू कहूँ हूँ, घणा चमचा मत बणे, चैन पावेगा। चमचा चमचा हो रही है भाई। नहीं भाई, म्हारे तो के दिक्कत सै लोग लुगाइयां के, तन्ने सेधेगी। अरे मेरी की तू टेंशन ना करे, अपने आली ने तो मैं अपने आप देख लूंगा, तू माँ ने देख। माँ का के देखणा है, माँ कोन करे भाई काम, साफ सुथरी बात यही है। माँ काम ना करेगी, हम भी ना करेंगे। तो मत करो, अलग हो जाओ। अलग ही होना पड़ेगा, बाहर बंधवा लेंगे भाई हम तने दूध। फिर बंधवा ल्यो, बढ़िया है। चलो भाई, तेरी इसमें राजी है तो देख लिया अपना। हाँ, बस तो। कै बार समझा राखी है, दाव रखा करो सब्जियां ने, आलू कम है, प्याज मिला देंगे। माँ, तू काम के क्यां लाग रही है? तो भाई, के करूं, ये बहू तो ध्यान देवे कोनी। अच्छा। और इतनी तो प्याज फेंकी है, खराब होगी थी, फ्री की होगी ये सब्जी? वा भी सही बात है, फ्री की तो कोनी आवे। माँ, एक बात करनी है, न्यू बता। हाँ। माँ, किमे बात होई है के घर में? तन्ने किमे भाभी ते किमे बात कही है? ना रे, मन्ने तो कोई सी तो किमे ना कही, बस एक काम की कहा करूँ, के बात होगी? वो संदीप सुबह सुबह बिरच रहा था। क्यां ते? बस यही कि माँ ते काम करवाओ, माँ न्यू ना करे, माँ काम ना करती, एकली मेरे ली लुगाई काम के लागी रहे। बेटा, तन्ने इसी कोई बात लागे के? तो मन्ने तो कह दी उसते या बात है, मखा इब बुढ़ापा माँ थोड़ी ना काम करेगी। ना, फिर भी मैं तो काम करूँ हूँ, बेटियां की तरियां राखी मन्ने तो ये बहू भी। इनका बेरा नहीं, समझ में ही कोनी आता किमे। या बात तो सही कहे माँ। तो माँ, बड़ली ना करे तो छोटड़ी तो करती होगी, उसने कह दिया कर। भाई, छोटी ने भी कह दूँ मैं तो, फिर नू तो देख ले, डांगर ढोर का तो उसते काम बने ही कोनी, जी का जी हूँ है वा। या बात तो सही कहे है, या बात मैं कही थी संदीप तै, मखा जिसा उसका ब्योंत है ना, उसा काम कर ले है वा। इब आपस में मिलकर करना चाहिए इनने काम, हैं? ये बात इनने समझाऊं, समझे कोनी ये। भाई माँ, मैं तो उन छोटनी ने समझा के देख लूंगा थोड़ा बहुत। भाई, कलेश तो करो ना, अपना घर बसाओ, और जितना मेरे ते बनेगा काम, उतना कर लूंगी, और न्यारा होने की तो बाट देखियो ना। आए बेबे, देखा के है, थोड़ा काम निपटा लिया कर तू भी, मैं लग ना रहूं हूँ। हाँ जीजी, सारा ए तू करे है, मैं कित हाथ पल्ला लाऊं सूं? बेबे, सारा की थोड़ी ना कहूँ हूँ, थोड़ा बहुत तो देख तू भी हाथ पा ला लिया कर, घेर कानी हलाया कर। मेरा तो तन्ने बेरा है, मेरा कोनी बस के गोबर गोबर का। तो मैं करूँ घेर का, और कौन करे है? मैं तो आज गई थी वे रोटी गेरण, एक तो माँ ने इतनी सुणा दी, ऊपर तो वो गोबर पड़ा पड़ा सिड़न लाग रहा था। तो सवेरे का गेरा करूँ मैं, शाम का माँ गेरा करे, ना गेरा होगा तो इसमें मेरी थोड़ी गलती है। और तू जा तो रही थी, तू बगा आती। क्यों बगा आती? मेरे ते तो हाथ कोनी मारा जा गोबर में। क्यों, दूध बड़ा पी जा तू। फिर दूध पीऊं तो मेरा आदमी तो कमावे है ना। ना बेबे, मेरा आदमी तो घरां बैठ के ठाली खावे है, मेरा के कमावे है? तो तू मेरी गैल क्यों लड़न लाग रही है? माँ ते करवाया कर काम, माँ ने बोल्या कर। तो तू बोल दिया कर। मैं तो छोटी हूँ, मैं तो बोलती अच्छी कोन लागूं। इतनी भी छोटी ना है, 1 मिनट का के छोटा बड़ा हुआ था? मन्ने कोनी बेरा, बोल दिया कर फिर भी, तेरे तो घर क्यां की भी धाक लाग गए है। तेरी ना लागती घर क्यां की धाक। अरे मेरी बात सुन, घणी ना चौपड़ चौपड़ का बात ना लावे, और घणी मीठी बोलने की जरूरत कोना। वा मशीन ला रखी है, मैंने तो अपने लत्ते धो लिए, वा अपने धो ले लोग लुगाइयां के, और वो ढली के धो लिए। तो बेबे, जब मशीन लगाई थी तो म्हारे भी धो देती। क्यों जीजी, नौकर लाग रही सूं मैं? मैंने अपने धो लिए, अपने खसम के धो लिए, ये तू धो ले अपने खसम के, और माँ के धो ले अपनी की। तो इसमें नौकर की के बात आ गई? मैं रोटी ना बनाऊं सारा कुणबा की? जब तो मैं ना कहती कि ले मन्ने तो मेरा लोग की बना ली, तू अपने की बना ले। तो सांझ के मैं बनाऊं ना रोटी, तो तड़की तू बनावे तो। हाँ, तो मन्ने भी 4-5 दिन पहले थारे लत्ते धोए थे, भूल मत उस बात ने। बेरा मन्ने के धोए थे, वो गलती तो दोनों भाइयां के एक सी बुरशट थी, अर ले वा एक टी-शर्ट और एक बुरशट, वो दो धोए थे। हाँ, तो क्यूकर भी धोए तो दिए थे। जीजी, मेरे गेला बहस करने की जरूरत कोना, करे तो कर ले और ना करे तो बेशक टाल मार। मन्ने कोनी बेरा, मैं घर का और धंधा फूकूं हूँ, म्हारे लत्ते धो दिए चुप चाली। ना, मेरे बस की कोनी, मेरे तो आज जमा कती सर की नस पाटन हो रही है। नू कर, उस बुढ़ली पे धुवा ले। पड़ी है राम का नाम लेने का बहाना, किमे ना राम का नाम लेना उसने, चुगली पीटे जावे है। कदे वो उसको आगे ना बोल दे, वो मन्ने सुनावैगा। आदमी ने मुट्ठी में ना कर सकती, फर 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 बोले जाओ इतना। मैं के कहूँ, मन्ने तो और दिन भी कही थी, अक इतना रुपया लाग है दवाइयां में, के तो छोड़ आ वृद्धाश्रम में। फिर के बोल्या? फिर के, माँ है मेरी, नू मत बोल। तो ठीक सै, तू भुगत, माँ उसकी है तो भुगतेगी तू। मेरा खसम तो मेरा कहन बोला है। तो बेबे, के कर रखा है तने जेठ जी पे? मन्ने बता दे, मैं भी काबू में कर लूंगी। गुण है मेरा में, समझ गई? काबू में कर लूंगी। को भभूति ना मार राखी। तो गुण भी बणाया ही बण्या करें। ये तू मन्ने बताओगी जब तो मैं काबू में करूंगी उसने। अच्छा, बताऊंगी। अच्छा। छोटा सा काम है। फिर तो आज ले। और फिर एक काम करां, हाँ। या बूढ़ी काम करेगी तो ठीक है, नहीं फिर इसने कढ़वा देंगे। क्यों बिना बात ने खर्चा करवाण लाग रही है। तन्ने नू बेरा महीने का कितना खर्चा है? अपना भी कोना इतना तो दोनुआं का। चौथा दिन तो उसके चेकअप चल रहे हैं, कौन करवावैगा? कमावै है किमे? इब उसकी घेटी सूज रही है, इब उसके पां सूज रहे हैं, उसकी जबान ना सूजदी, भा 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 भा, सर में दर्द कर दे है सारा दिन बुढ़ड़ी। चल छोड़, सिर में दर्द हो रहा है तेरे, बतावै थी। हाँ। ले मैं चाय बना के लाऊं अदरक आली। याड़े बना ल्या, मौसम अच्छा हो रहा है। ठीक सै, इब बना के ल्याई। मैं इतना लोट लूं, लोट लूं के, बैठी बैठी आराम कर लूं, यूं लगेगा फिर। सुना है के? क्या हो गया? इस तेरी माँ ने भी है ना, दो आन्या का सूर नहीं, फिर न्यू कहेगा, मेरी माँ ने कवे है। बेटी, मन्ने के कर दिया? साफ सफाई करूँ मैं तो। अरे माँ, दिखता नहीं जब नीचे लोटा सूं, सारा आँखां में बड़न लाग रहा सै मेरे। बेटा, दिख्या कोन था मन्ने तू लेट रहा है। और स्याणी तू भी असली है, बता देती एक झाड़ू लगा। बोलूं तो थी, सुनेगा जब्बे तो। ले। आँख में तो नहीं पड़ गया भाई? पड़ गई तो जीना हराम कर रखा सै, कोना खाता मैं। मैं तो पेठे की लेके आई थी, मखा खा लेगा। के खा लेगा? के चाहवे माँ तू? हम तन्ने अच्छे ना लागते के उठदे बैठदे? ना बेटा, इसी कोई बात कोनी, कै दिन हो गए, झाड़ू ही कोनी मारी थी पैड़ा में। तेरा कहण का मतलब के है, हम काम ना करती, तू करे सारा काम है? ना, मैं नू कोनी कहना चाहती, थारे किमे घणा काम हो जाए, जब करके मखा ले छात मैं संगवा दूं तो। ए माँ, और क्या है, पार ना बसाती, तै नू खुंदक लकाड़ेगी के तू? भाई, थम मेरे बालक सो, खुंदक के काढूंगी मैं? देख ले, मुंह देख ले, कितना शरीफ बना। फिर इसका के जलेवा? अक दोनों बेरे मर्द क्यूकर आराम तै बैठे, इनका जूता क्यों ना बाजदा? सोता भुंडा लागू सूं मैं। बेटे, मेरे बालक सो थम, मैं तो नुए चाहूँ, रसो बसो, हंसी खुशी रहो थम। के सोचण लाग रही है बेटी? स्याणी, मेरा बाजा घर जूता, मेरा होगा कति दिमाग खराब। ना तो काम करण की, और ऊपर तो इन चीजा की खुंदक लकाड़न लाग रही सै। खुंदक तो निकालेगी। संदीप, कह और तो आवे के इसने? बेटा, कह तो दी, मन्ने कोनी बेरा था, थम बैठे हो रे। ये इतने मोटे मोटे दीदे ले रही, इनते दिख्या कोनी के तने? हैं, क्यों दो बिलात का तने दिख्या कोनी? कोनी साफ दिखता मन्ने। ए माँ, आँख कमजोर हो ली। बैर कसी हो ना, तो हूँ बता दे, हम हूँ न्यारे हो जाएंगे, पर ये ढूंढ रे मत करे। ना बेटा, मैं न्यारा ना करूं, थम दो जने तो हो मेरे धोरे, और कौन सै? ना, गाम बसा ले, दोयां में के तान बाजे है। स्याणी, उन छोटा मेर हो रही सै। म्हारे काम कुछ न दिखते, काम धंधा फूके जा, मेर उनके आए जा। थम चारों बराबर सो मने, कोई कम ज्यादा कोनी। माँ बाप खातर सारे बालक एक से होया करे। बेरा समझ इसे बराबर सै, सोता तो सवाता भी कोना। सुना है, चल भीतर चल। मर ले, कर ले, फोड़ ले अपने कर्मा ने। मैं खाण देंदी, पीण देंदी, लोटण देंदी। मन तो ऐसा किमे करया भी कोनी, साफ सफाई करूँ थी। अर ऊँ देखो तो मंजू तेरी ही गलती सै, देखना चाहिए था। के करूँ निद्या का, जब ना ही दिक्कत हो, फूट गई ये भी। स्याणा, तू चला गया हुए, मन्ने और ले जाता गैल, ये दिन तो ना देखने पड़ते। ना ए, मैं तो काम निपटा के आई थी। हम बे, इब्बे तो आके खड़ी हुई हूँ। हाँ, तू काम में लागी रही है। शाबाश। इनका क्या कर रही है उरे? कुछ ना। ताई राम राम। के करा हो रहा है? कुछ ना, मैं तो काम ते फ्री होकर ऊपर आ गई थी। के काम? काम के हो, घर का झाड़ू पोछा। हाँ, नीचे माँ काम कर लाग रही, वो काम क्यों ना करवा दे माँ ते? पूरा छात को प्राण तई गैल बातां का लाग रही, अच्छी लागे है? तो घर ने जाके तो तेरी माँ बात करण कोन देती, इब छात पे तो बात करण ते रही मैं। अच्छा, मतलब बाहरलियां गैल बात करना जरूरी है। घर ना माँ रही, भाभी रही, उन तै कर लिया कर ना, किसी की बात करेगी। तो घर की घर में के बात करूँ, इब आस पड़ोस की तो सौ चुगली हो जा है। अच्छा, बस एक का काम है दुनिया के गैल चुगलियां। या छोड़ो, थम नू बताओ, मेरे ते प्यार करो हो? प्यार तो करूँ ही हूँ। मेरी एक बात मानोगे? हाँ, बता। देखो, मैं ना थमने प्यार ते समझाण लाग रही हूँ। माँ के इतने खर्चे होवे हैं, मतलब दवाइयाँ के, चेकअप के, इतना तो तू मेरे पे भी खर्च कोनी करता। अच्छा। इब देखिए, इतनी सेविंग करता तो मेरी सोना की चूड़ी बन जा र। तो मेरे ते तो तू गिफ्ट करता भी अच्छा लागे, माँ ते तो के दवाइयाँ के रपिये लाया करे। एक मारूंगा तो भीत में जाएगी। आई बात समझ में? मेरे लिए माँ की जगह तेरे लिए माँ हो जद यही बात बोलेगी के तू? तो एक दो बार की थोड़ी ना नाटू हूँ मैं, डेली डेली का चेकअप करवाऊंगा। आगे नू देख ले, बालक भी होवेंगे, उनकी खातर भी सेविंग रखनी पड़े है, फिर कित ते लियाऊंगा? हाँ, इतना बड़ा तन्ने कर दिया है। तो बड्डा ना करया फिर, इब आगे घर तो संभाल रही हूँ तेरा, और आगे तेरा ही चलाना है, भलाई की बोल रही होंगी। फिर संभाल रही है जद, हैं? मोल लेवेगी? मोल लेने की तो किम बात है कोनी। मेन मेन बात जो है वे बतान। मारूंगा ना, नीचे न हो ले, नहीं गाड दूंगा, एक का मिनट लगेगी। आई बात समझ में? चलो कन। अरे आएगी डीसी, अरे। हे भगवान, इतनी दवाई खान लाग रही हूँ, कति चैन नहीं पड़ रहा इन पैरां में। बेरा नी के आग लाग गई। किसी दिन घर उजड़वा देना, जब राजी हो जाइए, ठीक से। बहू नू के तो बोलने लाग रही है? ये तो कहने लाग रही हूँ। ना मैं बताऊं, हैं? ना, ना मैं पागल हो गया के? क्यों है? के बात होगी के तुम्हारे इसके? के बताऊं माँ तन्ने, इन्ने एक्टिंग भावे है। अरे इसा के कर दिया जो इतना मारन लाग रहे तो इस बहू के? काम तो करे कोनी, चुगली चाटी करवा लो इनते कितनी। तो के बात होगी? बहू थी वा भी अपने बात कर ली दो, किमे बिगड़े से के? माँ तू भोली है, भोली रहेगी। आई बात समझ में? अरे ये लत्ता का भूत, अरे ये बत्ता तो कोन मानना कती भी। भोली कोनी, भोली होती तो जूता बजवा। पागल है के? लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, मारे नहीं कर बेटा। मेरा बेटा, एक बात बता माँ, या तो तन्ने काढण की बात करे हो रहते, क्यूकर सुन लूंगा मैं? सही है तो कहूँ हूँ। और फिर ना मान, फिर ना मान, मान जा ना। फिर ना मान। सुन सके। हाँ, क्या होया? तू तो आड़ै इसका लाग रहा लत्ता मारण। हाँ। और वा खुशी छेत दी ना तेरा भाई ने। क्यों? इसे भूंडे मारे भीतर रोक कन और जमा धड़ाधड़ धड़ाधड़ कर रहा है। क्यों मारे, इसी के बात होगी? सीधी नू बोली, अक माँ ने घर तै बाहर काढ दे। वा भी जब असली है, या बात नू कहण की सै के? अपर गलत भी ना कही। इतने खर्चे ठाण लाग रहा है, नू तो दुखी हो जाएंगे कती। खर्चे तो ठाण लाग रहा है, उसका तो बटोड़ा हथेप दिया। फिर इसमें मैं क्या कर सकूँ हूँ? मैं थोड़ी ना कुछ बोल सकूँ हूँ। बोल क्यों ना सकता? बड़ा सै, छुटवा दे जाके। दो हाडियां की हर जगह किते लागी ना, सारा कुणबा की जेल हो जाएगी, ये बताऊं हूँ। अगला 1 मिनट में लांछन लगा देगा कुछ और। भला भाई, तू मेरी बहू की क्यों मेर लेण आवे सै? आपस में सुलझेड़ा करेंगे इस बात का तो वे। अच्छा, माँ करवाओगी उनका सुलझेड़ा? माँ पे तो रोला है, माँ तो बाहर बैठी मटर मटर सुनने लग रही है सारी बात। या माँ के करके मानेगी, उजड़वा के मानेगी घर ने कती? या तीन जहान तक होगी सब क्या ही ना। वो इसका सबर आवे कोनी डंकणी का। क्या ही चीज की शांति है कोनी इसका? इसा तो काम भी ना करती, मन्ने तो कोडे पे दिखती ना काम करती। करे के है? एक वो तड़के सांझ ले गोबर केल है, वह बगाया हुआ है, और ना करती कुछ। चाहे एक थोड़ा बहुत तूड़ी ताड़ी का बेन बहन का कर दे, बता और के काम है? फिर के सॉल्यूशन लिकाड़ा है? सॉल्यूशन के है? इन्हें राजी राजी बोल कर टपाए दे घर ते बाहर, और ना बैठा के किते रेल मर लांबा रूट पर छोड़ा किते। वो छोटला भी तो ना मानता, वो मान जा तो सारी बातें ना हो जा। वो भी तो मेर ममता में बड़ा रहे, बोला माँ इसी है, माँ इसी है, बूढ़ी हो रही है, दवाइयाँ का घात हो रहा है। हाँ, एक हो और एक माँ, इस घर में वही दो शरीफ हैं। हम तो माणस खाणे हाँ जमा। वा छोटी अपने आप देख दे सब कहे ना, अपने घर क्यां ने बुला लेगी। हाँ, देख लिया छोटी ने तो। छोटी के तो न्यू कुट्टण लाग रहे सूं, उखळ में गेर कर धान से छड़ दिए उसके तो। मैं ना कहूँ कुछ, इसा मोटी बुद्धि का सै, के बेरा के कह देगा। या बात तो सही कह है, माँ माँ का एहसास आवै सै ना, माँ का मारा कुछ भी कर सके हो। सॉल्यूशन तो तन्ने खुद ए करना पड़ेगा। न्यू कर, चाबी ल्याऊँ मैं ठा के ना, अर लेके मोटरसाइकिल चल बाजार कान्या हांड्या, इतने दोनों लड़ लेंगे, भिड़ लेंगे, जुणसा जीवेगा जी लेगा, मरेगा जुणसा मर जेगा। चल ल्या, जल्दी ल्या चाबी। ठीक सै। चल। या ल्याई मैं चाबी। माँ, कित चाली बैग लेके? बेटा, जाऊँ। रो री क्यों है तू? कित जा है? बेटा, किते अनाथ आश्रम में चली जाऊंगी। के हो रहा है माँ तेरे? बेटा, मैं नू कलेश ना चाहती घर में। मैं तो नू ए चाहूँ, थम अपने दाऊ रहो, अपना घर बसाओ। मन्ने नू नहीं सोची थी। माँ, घर गुर सब किमी बस जांगा, तू ये इसा कदम मत ठावे। चल भीतर आजा। ना, बावला हो रहा के? मैं कोन जाऊँ। कितना भुंडा हाल होया था कल, हैं? हाल हूल न्यूए चालता रही, तू मत उल्टी सोचे, चल। उल्टी कोन सोच रही बेटा, इब मैं जो सोचूं ना, सब किमे सही सोचण लाग रही हूँ। अर थारा ऐसा ही करूँगी सब किमे। तू किमे सही कोन सोच रही, तू हो रही है बावली, आई बात समझ में? चाल भीतर, आजा। बावली कोन। न्यू उल्टी बात कोन करया करे माँ। पराया तो पराया हो, मेरे समझ में आ गई। बावली थी मैं तो इब ताई। इब मेरी के कहना चाहो माँ तू? के पराया? अर कौन पराया? ना, ना, किमे ना हो तो बस। नहीं, के पराया, कौन पराया? बेटा, तन्ने सच्चाई का कोनी बेरा, मैंने छुपा राखी थी। अर जब तू पूछे है, तो जाते जाते जरूर बताऊंगी। के सच्चाई है माँ? बेटा, थम दोनों भाई मेरी औलाद कोनी, मेरी बाहण की औलाद सो। तेरी माँ थाने जन्म दिया बाद चली गई थी, अर तेरा बाबू फिर मन्ने लियाया था कि बालक क्यूकर पलेंगे, जब म्हारी मैं आ गई। अर मन्ने तेरे बाबू तै न्यू कही थी कि इन्हें ना, मैं ना कदे भी क्याहें की भी कमी नहीं रहण दूंगी। अर इन्हें बताइयो ना, लेकिन के करूं, तेरा बाबू मन्ने छोड़ के चला गया। मन्ने थारी मारी ना अपने बालक भी पैदा ना करे, कदे मेरा प्यार बट जा। मन्ने अपना प्यार में कोई कमी नहीं राखी, पर देखे न भगवान ने के करी, ऐसी कौन सी गलती हो गई थी मेरे ते जो ये दिन देखने पड़ रहे हैं। माँ, किमी प्यार कम कोनी होया। अर माँ, शुरू वाले दिन तै लेके और आज तक मन्ने तो बरोबर राखी है। मन्ने इस चीज तै कोई मतलब ना है कि मेरी माँ कौन थी। मन्ने पालन आली माँ सिर्फ और सिर्फ तू ही है। अर माँ, जन्म देन आली तै बड्डी होया करे पालन आली। बेटा, तू ही समझे है, पर ये तो ना समझते। माँ, मैं सबने समझा दूंगा। चल तू उल्टी बात ना करया करे। आजा, मेरी माँ है, तू उल्टी चलेगी, आजा। अच्छा। तू भी इसी टाइम पे बाजार में लेके जावे सै, बारिश के मौसम में। चलो सही टाइम पर घर आ गई। तो घर ना आ गए, गाड़ी में जा रहे थे। आपका भी जमा बेरा ना के होया रहा है। अरे फिर भी पानी तो भर जा है, शहर में तन्ने बेरा सै कितना बुरा हाल माचे है। कोई ना, छोड़, मैं न्यू कहूं थी, ये सूट लेकर आई, मैं सिमने दे आई, छोटी ने बेरा लागेगा, डीक पाटेगा। क्यों, लिया होगा उसका लोग, डीक के पाटेगा। वो भी लोग लुगाई घणे अच्छे बने फिरे हैं। अरे ठीक है, तू उनकी मेरा टेंशन ना दिया कर। सुने के, न्यू कहूं थी सुनार के ले चल, एक नई नोज पिन्हा रे वा लेके आऊंगी। हाँ रे, चल, बैठ जा माँ। बैठ जा माँ। यार कित जा रही थी? अरे वा बड्डमा कित है? अरे बड्डमा उरे नै आ। इतना के दी टाट रहा सै? बताऊंगा, रुक जा, तगाजा मत कर भाई, सब किमी। एक बार आओ, आ गई बड्डमा। हाँ भाई, न्यू बताओ तुम सारा चाहो के हो? के चाहवे? के कर दिया हमने इसा? अरे देवर बोलण क्यूकर लाग रहा है? तेरे ते बड़े सां हम। फिर बड़ा हो जदे मोल दे रहे हो मेरे ते। अरे तू साफ सीधी बात बता, के बात हो रही सै? साफ सीधी बात सै या, माँ ने इतनी परेशान क्यों रखो भाई तुम? हमने क्या की परेशान रख ली भाई? हैं? क्या की परेशान रख ली माँ? या कसर रह रही थी के? अक सारे के भाभी इतनी बीच में मत चप्पर चप्पर बोला नहीं, 1 मिनट लगेगी मन्ने भी। लो। अरे मन्ने भी 1 मिनट लगेगी। अच्छा। लागेगी एक मिनट। पाल दिया, पोस दिया तन्ने, न्यू तो तन्ने इतना सलीका है कोनी। के करण लाग रहा तू? तो फिर कोई इसने न्यारा काम कर दिया के? अपने बालकां ने सब पाले हैं। ये डोंडरे देखने रह रहे थे माँ बस तेरे। अपने बालक? ना तो तू अपना बालक है, ना मैं अपना बालक। आई बात समझ में? अपना बालक? आया बड्डा अपना बालक है। इसने तो बहुत बड्डा दान कर रख्या है। भाई, तू कहवे के है? अबे के है? माँ ने तो बहुत बड़ा दान कर रख्या है, और इतना बड़ा दान कर रख्या है, थम अगर इनके पैर धो धो के भी पियोगे ना, तो कदे कर्ज को ना उतरेगा। इसी के बात सै? इसी बात या है, माँ तै बूझ लो इब, के बात सै। माँ, के बात सै? भाई, थारे तै बात छुपाई मन्ने, पहला तो मन्ने माफ कर दियो। मन्ने थारे तै जन्म कोनी दिया बेटा। जन्म ना दिया? थारी माँ थमने जन्म देकर मर गई थी, मेरी बाण। मन्ने तो बस पाले हो थम। अरे माँ, तन्ने इतनी बात म्हारे तै क्यों छुपाई? बेटा, ये बात कोई बताण की थी? कालजे के टुकड़े हो मेरे थम, अपने तै भी बढ़ के हो। अरे भाई, इतना तो समझना चाहिए। चल, माँ ने तो इतनी बड़ी बात छुपा ली। अरे, अपनी सागी माँ तै भी बढ़ के है, और जै सागी माँ होती तो भी थम इसे ही काम करते। ना भाई, यार देख, म्हारी एक माँ ने जन्म दे रख्या है आपी ने। माँ, म्हारे पे गलती होगी। अरे इब आगे ना, कदे भी इसी गलती को ना करें। माँ, हमने भी माफ कर दे। देख, हमने ना बेरा था अक तन्ने इतना बड़ा बलिदान दे रखा है। अरे यो तो मैं मिल गया गेट का आगे, काम तै आ रहा था कोई, अर माँ तो चल गई थी। भाई, हम तो तेरे अरे आज भी बहुत बड़ा दान करने जा रही थी, छोड़ छाड़ के सब किम्मे अड़े। माँ, माफी के तो लायक कोनी हम, पर म्हारे संस्कार छोटे पड़ गए तेरे संस्कारां के आगे। हाथ जोड़ के विनती है माँ तेरे ते, हमने माफ कर दे। ना बेटा, हाथ ना जोड़ो। मेरी औलाद सो थम, बस राजी खुशी रहो, मन्ने किम्मे कोनी चाहिए। आगे इसी कोई भी गलती कोनी हो माँ, कति एक परिवार जुट कर रहांगे। हाँ बेटा, और अपनी माँ ही समझियो। माँ, इसी बात ना करे। तन्ने जन्म दे रखा म्हारे तै इब, हम कोना तन्ने सौतेली मानते। अर तेरी कीमत तो ना घणी बढ़ गई मेरी नजरां में माँ। बस बेटा, इब इतना दुखी ना होवे, मैं थमने खुश देखना चाहूँ हूँ। बेटा, ये थोड़ा काम धंधा लागो, मैं ठीक रहूंगी। अर स्याणी। और आज बाद में माँ धोरै कोई भी काम नहीं करवाओगी, पहले बता दूं। अब भाभी, आप भी और तू भी सुन ले। ठीक सै स्याणी, घर में कोई भी चीज चाहिए हो, हम दोनों भाई ले आवांगे। ठीक है, माँ ने कति राजी राजी रखो। ठीक है माँ। ठीक है माँ। इब तन्ने क्याहें की तकलीफ ना होण देवां हम। ना, ना। ठीक है भाई। न्यू तो मैं मिलकर काम करवाऊंगी। बता, बैठ के के करूंगी? ना माँ, तो वो तेरे दिन कर लियो। बैठ माँ, मैं चाय बना के ले आऊँ।